नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो अभी आप सभी दर्शक लोग जोन वीडियो देखनी ई बात टीजर। जी हाँ, टीजर कोना गाना के तो ब्रांडेड लइका गाना के जो ना के खेसारी लाल यादव जी और शिवानी गौलेबाड़ी। ई गाना के ऑडियो बहुत पहले ही रिलीज हो गए रहे, लेकिन अब आप सब खातिर एक वीडियो आ चुकल बा। जी हाँ, अभी टीजर आयल बा, बिहान सुबह एक फुल वीडियो आप लोगन के अन्नपूर्णा फिल्म्स यूट्यूब चैनल पर देखे के मिल जाए। तो जरूर प्यार आशीर्वाद दे हम खेसारी लाल यादव और शिवानी सिंह के ई गाना के जो ना के अखिलेश कश्यप जी लिखले बाड़े। साथ ही साथ आप लोगन से एगो और निवेदन बा कि कल सुबह ही आ रहल बा SRK म्यूजिक यूट्यूब चैनल से डोली सजा के रखना फिल्म के ऑफिशियल ट्रेलर। तो ओके भी खूब प्यार आशीर्वाद दे हम और ज़्यादा ध्यान ओकरे पर दे हम। ई हमार रिक्वेस्ट बा आप सबसे, कैसे कि भोजपुरी के जो फिल्म इंडस्ट्री बा वो बहुत ही ज़्यादा तबाह हो रहा बड़ी। तो फिल्म के भी बहुत ज़्यादा प्यार दे हम। एल्बम के दुनिया से थोड़ा सा कम प्यार आप लोग दे रहल बानी फिल्मी दुनिया के। तो हमारी ये रिक्वेस्ट बा, फिल्मी दुनिया पर ज़्यादा ध्यान दी और भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के बचावेला आप लोगन के हाथ में बा। तो बिहान ट्रेलर के खूब व्यू दे हम, खूब प्यार दे हम और अपन विचार भी कमेंट में ज़रूर बताएं। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।